हनुमान जी के भजन काहे जरूरी बा? सब देवता में पहले आईला, सही बात। और जब काम सफल हो जाई तो बाद में जाइला। सरस्वती जी से मांगब तो विद्या मिली, लक्ष्मी जी से मांगब तो धन मिली, और हनुमान जी से मांगब तो एक बार में सब मिले। सही बात। उहे भक्त कहता कि बाबा ए बाबा गोपाल राय जी गीत के गौले बनी। कैसे? अरे किसैया छूटी लेके आवत बाड़न घरा, अरे बहरा से फोन आइल बा कि रहनी अरे जाए के न जाई बनाई बहरा से बाकी हनुमान जी के बड़ाई करता भक्त कहता कि बजरंग बली के दहिया लाल वैशाली के भी हम अपन आरा जिला ही मानिला तने गो तनी आरा जिला वाला जयकारी बोला हनुमान जी के नाम पर। वह भक्त कहता कि हनुमान जी के अरे दहिया लाल गादवा विशाल बा बजरंग बली के दहिया देखो भाई बिहार खतरा में बका है। आज भोजपुरी के गीत निमन निमन नहीं हो ना। सही। आज अगर भजन होता तो गांव के कमेटी खातिर सब जोरदार ताली बजाए न तो और जगह भजन कहाँ होता ना। एगो भजन गईब सही बात। दूसर का बुढ़ऊ आज दारू पी के कहे के बेयासी मजा नहीं आई थे तनी दोसर गीत में चली। सही बात। बाकी कमेटी के धन्यवाद बा कि आज हम 5 गो भजन गाले नहीं करीब 1 साल को। सही बात। तो तनी भजन होता तो एक बार हाथ उठा के कहीं बजरंग बली के दहिया लाल लाल बा गादवा विशाल बा बजरंग बली के दहिया लाल लाल बा गादवा विशाल बा हनुमान जी के दहिया लाल लाल बा गादवा विशाल बा रवि भैया खिसिया के मत बजाई तार कुछ बाकी बजौन हमरे पूरा करे के बा। सही बात। कहे कि पार्टी जौन हमरा के बोलौले रहल हां जी बोल जाई ना तो भैया फोन उठा लियो। कोई बात नहीं फोन उठावे के कारण बा हम फोन पर ध्यान ना देहिला कि होई राम जी के दूत अरे मैया योजनी के तो होई राम जी के दूत मैया योजनी के राम जी के दूत मैया अंजनी बुद्धहीन तनु जानी के सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। यही से कहे के बाकी होई राम जी के दूत मैया अंजनी के
गदवा विशाल बा गदवा विशाल बाबा रौरा लंका में गोइनी जाके सिया सुधी लंका में गोइनी जाके सिया सुधी रौरा लंका में गोइनी जाके सिया सुधी पैनी कि रौर नाम जनन राउर नाम जनन अरे दुनिया जहान बा जय हो बाबा गदवा विशाल